हाय गाइस देखंतु आमे गुगल मु एठी बसी कोन करूछु गुगल मते एठी सेक दे देला गुगल मते एठी सेक दउछन भात भात बसीची भात फुटुची आ आमे भाई भौणी बसी के सेक दउची मते गुगल मु टिके देबे दे दे मो भाई के मु टिके सेक दउची सिए मते टिके मु टाको टिके सेक दउची उफू के ठंडा होउची गुगल मते टिके सेक दे दउची तापरे मु भी ताको सेक दउची हे भात फुटुची हां हाय कर दे हां हां भात फुटुची हाय कर दे हाय कोन हाथ हाय तमे आज पाठ पढथिला केते कहि दिन केते पाठ पढ सब पाठ पढथिला मामा मामा कतर माड भी खाइला मारा खाइनो तू भी खाइती बाय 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 कर दे बाय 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 बाय